प्यारे बच्चों, आज हम पढ़ेंगे हरूफ़े तहज्जी उसकी सूती आवाज़ों के साथ। तो चलिए पढ़ना शुरू करते हैं। आ आग, आ अनार, आ आग, आ अनार। बा बाजा, बा बस्ता, बा बाजा, बा बस्ता। पा पंखा, पा पतंग, पा पंखा, पा पतंग। ता ताला, ता तरबूज, ता ताला, ता तरबूज। टा टमाटर, टा टॉफ़ी, टा टमाटर, टा टॉफ़ी। सा समर, सा साबुत, सा समर, सा साबुत। आ एप्पल, आ एप्पल। बा बनाना, बा बनाना। खा कैट, खा कैट। डा ड्रम, ढा ड्रम। ए एग, egg. Animal's name. Cat, cat. Dog, dog. Horse, horse. Cow, cow. Donkey, donkey. Monkey, monkey. Zebra, zebra. Elephant, elephant. God, God. Lion, lion. Vegetable names. Potato, potato. Tomato, tomato. Cabbage, cabbage. Onion, onion. Chili, chili. Peas, peas. Radish, radish. Carrot, carrot. Cauliflower, cauliflower. Learn